भाभी। क्या हो गया? क्यों, क्यों रो है? क्या हो गया? किसी ने कुछ कह दी के? के बात भी? किसने क्या कह दिया, बताओगी? भाभी, कनाडा तै फोन आया है, भाई खत्म हो गया। हैं? बेटा, अरे मेरे लाल। प्रिया, माँ तै कहूँ थी फोन ना मिलते। माँ ने मेरी बात ना मानी। अरे बेटा। भाभी, के करांगे पापा? माँ, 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 के करांगे पापा? अरे, मेरा लाल कित गया रे? भाभी, सुन ले एक बार मेरी, आजा। यो काम तो सारे दिन करे, मन्ने बात करनी है जरूरी। प्रिया, मान्या कर तू, ये बात ना ठाली टेम में होया करे। इतना नो बेरा है कि मैं काम लाग रही हूँ, इसी कौन सी जरूरी बात करेगी तू, बता। फेर मेरे दिमाग में तै बात लिकड़ जाएगी, आजा ना। हे भगवान, तेरी भी बात तो खत्म ही ना होती। बता ल्या। भाभी, एक बात था, थमने रिश्ता टोह तो दिया, अगले मन्ने नौकरी भी कोन लागण दे। और फिर नू देख, मैं कितनी ज्यादा पढ़ रही हूँ, जब बस मैंने 6 महीने और ध्यान दे लिया ना, मैं बड्डी तै बड्डी सरकारी नौकरी लाग जांगी। बेरा है ना इस बात का? तो इस बात का भी तन्ने बेरा है ना कि वो परिवार कितना बड्डा है, सारे नौकरी आले हैं। 1 लाख रुपया तनख्वाह तो उसका बाबू लेवे है और बटेऊ भी नौकरी लाग रहा है। तन्ने के जरूरत है नौकरी की, नू बता दे। भाभी, फिर ये मेरी पढ़ाई लिखाई, इतना खर्चा करया क्यों थमने? हैं, मैं 25-26 साल की कर दी आड़े बिठा के। शुरू में ब्याह दे और। अच्छा, हमने शुरू तै नू ही बेरा था कितना बढ़िया परिवार मिल जाएगा। अपनी भाण बेटी ने सब पढ़ा लिखा के रखा है, ठीक सै। बेरा हमने इस बात का, पर तेरे तै एक बात बताऊं, यही तो कोन करण दे नौकरी, और दूसरा परिवार मिल जाए के बेरा, मैं नौकरी करण दे। तू तो किसी की बात ऊपर आण ना देवे, और तू नौकरी करके करेगी के? उस परिवार में तन्ने बेरा है, 7-8 लाख रुपया की इनकम है। भाभी, उनकी इनकम उनकी ही रहेगी और मेरी इनकम मेरी ही रहेगी। इस बात ने तो समझती होगी। असल में तो तन्ने मेरी पढ़ाई की वैल्यू क्यों कोनी बेरा है, क्योंकि तू खुद है ना पढ़ रही। तन्ने तो जी करे उतने रुपये मिल जाए बरतण ने। प्रिया, वा बात कोन्या, सारी समझू हूँ मैं, बेशक कम पढ़ी लिखी हूँ। इब दूसरी बात या बता मन्ने, तेरा भाई अड़ै रहंदा कोनी, 3 साल में तो ईब आया था जब यो हाथ लाग्या है रिश्ता, और इब यो हाथ तै रिश्ता चल्या गया ना, तो दूसरा मिलना बहुत औखा है। क्यों है औखा? फेर आवे ना गा भाई है? 3-4 साल में आओगा, 3-4 साल में कित धरया है, यो लिकड़ जाएगा हाथां तै, और चाचे ताऊ कोई किसी के ना होते। इतना कमाई की के जरूरत है, बैठी खागी तू भी, मैं भी बैठी खाऊं ना, तो तू भी उड़ै मौज करेगी। पर भाभी, मेरा तो सपना था सरकारी नौकरी लागण का। तो कोई बात कोनी, के बेरा अगल्यां का जी में आ जा, उनके लालच आ जा, नौकरी करण भी दी तन्ने। जरूरी थोड़ी ना कि तू आड़ै नौकरी ना करेगी तो आगे भी ना करण देंगी तन्ने। या बात तो ठीक कही भाभी तन्ने, उनके धोरै रहूंगी, उनके बीच में रहूंगी तो फर्क तो पड़ा ही करे। हाँ, उड़ै जाके नू कहोगी मैं इतनी पढ़ रही हूँ, तो सबका मन में लालच आ जा, भाई पढ़ी लिखी बहू है, के करांगी घर में बिठा के ने। क्यों, समझा है ना? पागल सी के। अरे नौकरी नौकरी हो रही, तेरा भाई तो सै कोना घर ने, बता, तू ही है भाई की जगह पर, बता, तू चली जागी ड्यूटी पर, फिर मैं के करूंगी अड़ै? अच्छा, इब मन्ने नौकरी अगला खातर करनी है, तेरे खातर कोनी करनी। ना, तू अड़ै मौज मार, ठीक है? छोरी अपना बाप का घर ना है ना, राज रह जा करा, आगे के बेरा किसा परिवार मिले। इब तो अड़ै बैठी खावै, उड़ै तो बैठी थोड़ी खाण देंगे तन्ने, उड़ै तो काम करवाऊंगे। कोई बात ना, तो ठीक सै, मैं नुए सोच लूँ हूँ, के बेरा आगे मान जा अगले, कर लेण दे नौकरी। और जब मेरे कर्म में होगी नौकरी करना, तो चाहे किम्मे हो, भगवान करवा के छोड़ेगा। बस इतना बढ़िया रिश्ता मिल्या है ना, तो किस्मत देख कितनी अच्छी है तेरी। हाँ, किस्मत अच्छी, हाथ तै नौकरी गई, पढ़ाई गई, क्या किस्मत अच्छी। कोना गई, पढ़ाई कोई कोन छीन सकता। ठीक है, सब कुछ छीना जावा, पढ़ाई कोन छीन सकता। सारी तसल्ली कर ली है छोरी के कुणबे की, परिवार की, रिश्तेदारां की। बढ़िया है, खानदानी बालक सै, पर नू है लड़की के बाप कोनी बस। कोई बात नहीं। और इतनी पढ़ रही है, गांव गुआंढ में कोई छोरी नहीं पढ़ रही। अच्छा। हाँ, बहुत पढ़ी लिखी सै। फिर नौकरी तो करवा लेंगे इबका। किसी बात करो हो ताम, नौकरी करवा लेंगे। अरे 7-8 लाख रुपये महीना अपनी कमाई रही, बहू पर नौकरी करवावांगे। जी आपने मैं भी कोन लिकड़न दी कदे। देख। तो इतनी पढ़ी लिखी ले आए हो, तो करण दियो नौकरी जा करे तो। मेरी बात सुन स्याणी, आज तक तेरे पे नौकरी कोन करवाई, घर तै बाहर या ना लिकाड़ी। और रहेगी बात इब, बहू ने किरा काढ देंगे, किसी बात करण लाग रही है। अच्छा लागे है, गाम में के बेरा कौन हाँ, म्हारे खानदान में आज तई ये इतने रुपये आले यार, या बहू काढ दी इनने, या के? बहू नौकरी कर दी हांडे। हाँ। इस बात का के मतलब होया, बताओ? जी नू कोन ठीक लागे। कम पढ़ी लिखी ले आंदे फिर, क्यों इतनी पढ़ी लिखी ले आओ फिर? अच्छा, ये तो मेरी जिंदगी खराब कर दी। फिर म्हारा बेटा कितना पढ़ लिख के लाग रहा? म्हारा बेटा कौन सा कम सै? नू बता दो ना। अपना कमी भी कोनी क्याहें की, रुपया खातर तो नौकरी करे सै। हाँ। मालक की दया तै रुपया का अपनी कमी कोनी। बस, तमने के चाहिए? घर ने के चीज कोनी मिली तमने, नू बता दो ना। किसी चीज की कमी छोड़ी आज ताई? ना जी, आज ताई तो को छोड़ी ने। फिर बताओ। मैं न्यू कोनी कहंदी अक मेरे कमी सै क्याहें चीज की आड़े, लेकिन मैं न्यू कहूँ, वा इतनी पढ़ी लिखी हो ना, जिद्दी करेगी वा नौकरी की, देख लेड़ा। तम बावला ला रहे हो के मन्ने, नू बता दो ने। अरे अगला तै खोल बांध करके आया हूँ मैं, उसकी माँ तै साफ साफ कह दी मन्ने, मैं तेरी बेटी नौकरी नहीं भेजांगे। न्यू बोली जी म्हारे कोई एतराज कोनी। जब वो ये ना कहे तो हम क्यों गेली पड़ां? ठीक सै, जो आप करे है ना, वो हमने मंजूर है। लेकिन मैं न्यू कहूँ थी, एक दो दिन में चालांगे। हाँ। तो सामान ले आवां हम जाके दोनों बाहण। तो एक बात बताओ ना, सामान लेण मैं जाऊंगा? गोद का सामान जो भी आवे, महंगे तै महंगा सूट लेणे हैं, महंगे तै महंगे कपड़े लेणे सैं। म्हारी कवां सै, म्हारे ढंग के ल्यावांगे हम बढ़िया। ए भगवान। ए, अपने धरे वो पहर लेंगे, वो बहू के ल्यावांगे। न्यू करियो, एक एक दो दो सूट थारे भी ले आइयो, कोई दिक्कत ना है। ठीक सै। ठीक सै ना? ठीक सै। और बढ़िया टूम ले आइयो। कह देंगे जीजी, पीसे आले सर दे किसे पहरी सै। मेरी बात सुन, पांच टूम कर लो इकट्ठी। ठीक। पांच टूम चढ़ा आवांगे पहले बढ़िया, दो तीन सोने की हो जाएगी, पजेब हो जाएगी, चुटकी हो जाएगी। मैं न्यू कहूँ थी, वो मेरे लिए टूम धरी है, मैं तो कदे पहरूं ना। ना, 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 बुढ़ापा में काम आऊंगी, इतना वो ना करे। किसी बात करे है? हाँ। बहू को नई चढ़ावांगे सारी, के कमी है भगवान की दया तै? दोनों भाइयां। ना, थारी बरतो तम। आगे बालकां काम आऊंगी, आगे आगे महंगा हो सोना चांदी सब। किसा टेम आवे, अपनी बुढ़ापे की मरोड़ हो सै जीजी या। देख लियो बेबे, काल नू कर। या घणी स्याणी सै। स्याणी सुन। सुन ली मेरी बात। रोटी कोन दे बिना, टूमां बिना आजकल। ठीक है। एक तो बेटा दोनों बाहणां में। तो कोई बात कोई नहीं, बहू रूप बदल दिया नहीं, बाहर को लामन पड़ोसियां को देखी उसको चंद्रो का है। तले टूक अर ऊपर जूते। अरे अपने इसे बालक कोनी आवे, पढ़ी लिखी सै, खानदानी परिवार की सै, उनका तो मन्ने बेरा है, पिछले अगले किसे सैं, और वो कौन से घाट सैं, वो भी इसे सैं। ठीक सै स्याणा, हम तो दोनों म्हारी टूम देवां कोनी, और ना मैं देण दूं। ठीक सै बेबे। 5 लाख रुपये अलमारी में धरे हैं, जो लेणा है ना, वो ले आइयो तुम। ठीक है ना बात है। बस, सीधी बात है, काल नै न्यू नहीं हो जा भाई, किस बात की कमी रहेगी। ना, ना। थारे भी ल्यावां के रेडीमेड ये? मैं तो कुर्ते पजामे सिमने दे आया, तू के सोचा है मन्ने? देखिए, बताई भी कोनी। बताऊंगा के बताओ, बाजार में जा रहा था, लेके दिया, बता। अच्छी बात है। आजकल है ना, आपां ने सूटां कह दी नहीं तो बता। सुन मेरी बात, इनके तो बहुत कम सिमे, अपने ज्यादा सिमे कपड़े तो, दोनों आती है सा। चल ठीक है। मैं चाय बना ल्याऊं के? चाय बना लो, खांसी आ रही है पहले मेरा। ठीक है। मेरी कटोरी में ले आइए। ठीक है बेबे। ठीक सै ने? ठीक सै। बस, धूम धड़ाके तै करांगे। हाँ। म्हारे कौन से पांच चार बालक सैं। सही बात। माँ। हाँ। ए माँ। के? देख, मैं नौकरी लाग गई। नौकरी लाग गई? और? ए बेटी, सही है। ताऊ ने बता दी? ना माँ, मन्ने मिला कोनी। इब्बे आया था डाकिया, हाँ। हाथ में दिया उसने। कौन सी लाग गई तो? माँ, लेक्चरर। ए मेरी बेटी, और तेरी मौसी, और उन तो बता दी तने? माँ, मैं कहन लाग रही, तो मैं यो लेके आई हूँ। अच्छा, ये मेरी बेटी ने निहाल कर दी। मैं तो चाहूँ नहीं थी मेरी बेटी नौकरी तो लागे, कम तै कम मन्ने तो ना करण दिया कदे भी काम तेरे ताऊ ने। कोई ना माँ, सही हो गया। इब देख, पढ़ाई थी तो नौकरी भी लाग गई। सही कहे बेटा, पढ़ा लिखा इंसान का काम के है, यो ही तो सै, अपणे पायां पे खड़ा हो जा, के बेरा कद मुसीबत पड़ जावे। और मैं तो खूब राजी होगी, तू नौकरी लागी ना, बस मैं तो इसमें गहरे होगी मेरे तो। और के? ठीक सै। किमे मीठा तो बना ले। आ जा। चल। कर लेण दे बेटा नौकरी, के दिक्कत सै? एक बात बता ना माँ, किसी चीज की कमी है के कोई? मैं के न्यू कहूँ कमी सै? तो? ना तो मैं लिकड़न दी कदे। अरे तो चाचा का सपना था बेटा, या कामयाब हो, अपणे पायां पे खड़ी हो। नहीं, अच्छी बात सै, पढ़ लिख ली, नॉलेज होगी, बालकां ने पढ़ा लेगी आगे, ठीक सै। नौकरी की जरूरत कोनी, और ना आजकल माहौल। म्हारा कदे करिए कोनी, हमने तो शर्म आओगी, गाल में जागी तो। ना, एक बात बताओ ने, किसी बात की कमी हो ना, फिर तो भेजां बालक ने बाहर, कि बात कमी कोनी। भाई, कर लेण दे नौकरी। अर मैं इतने साल पढ़ी। तन्ने मेरे तै बूझी पहले, अक भाई नौकरी का फार्म भरूं? बूझी थी के? खाली पढ़ण जाया करती ना, रुपये कहे उतने मिले होंगे। भाई, तो पढ़ाई भी तो नौकरी के ऊपर ही करी होगी। नहीं, एक बात था मन्ने, हमने पढ़ाई नॉलेज खातर, आगे जावे पढ़ी लिखी छोरी, बस नौकरी की जरूरत कोनी बेबे। भाई, इतनी बढ़िया नौकरी लाग रही, कर लेण दो। फिर वाए बात करे है, इतने ब्याहवांगे, अगले राजी कोनी, फिर छुटवाओगे, फिर कोई जरूरी सै? अरे बेटा, ऐसा घर मिल गया तो, जरूरत पड़ जा तो? कोना पार पड़या करे। ऐसा करे। एक मिनट। हमारे बरगा देखांगे। बेरा है के माँ, कोई भी ब्याह करे, छोरा का नू ही करे, वो घरां काम कर ले बहू आके ना। नू कोनी नौकरी पे चली जा, वो भांडे मांजे खुद। सै कोई आदमी। भाई, फिर या बात पहले बता दो, और मैं पढ़ने के तने बूझी के पहले? चुप हो जाओ, कई देर हो ली हमने चर चर करती आनी। जब कह दिया हमने नौकरी करवानी कोनी किसे पा, बकवास करण लाग रहे हैं। यार उम्र ले घणा, बालक न चढ़ाओ सिर पे। नहीं, कोई चीज मांगदी हो, नहीं लेके देंदे हो माँ, जब तो कहण जोगी है। सबकी मांग आगे लेके देण लग रहे हैं। सारी चीज मिले बेटा। तो किस चीज की दिक्कत रहेगी ना, बता, नौकरी क्या जरूरत पड़ेगी? क्या ना बहस करे, छोड़े ने, कोनी करवानी हमने तो, बस कह दी एक बात खत्म। आ गया आड़े। देखो, कर मुंह मरोड़ के भाजी सै, और फार्म भरया जिद इसने एक दिन भी कोनी बूझी, और सारा बेरा था इसने, बिघन की खाट या सै। ठीक सही, छोड़ो जिक्र ने, मैं जाऊँ दुकान पर। जा भाई। जा, चिंता करण की जरूरत कोनी। नौकरी छूट देनी, 2 मिनट लगावांगा हम, ना ही करवानी तो हम के कराऊं रे? अपना काम कर ले और उन्हें समझा दी हिंदी में दाऊं सर। सुन गई मेरी बात? आई है तेरी बाण सै, कल न कहेगी किमे। मेरे ऊपर डांट मारै सै, बता, मन्ने जणुआ नौकरी लगाई सै, अक मन्ने फार्म भरवाए सै। सिमरन, मन्ने रो बेटी, कोनी अपना कर्म में। कदे मेरे ते लिकड़न दिया हो ना, तो तेरे ते जान दी। माँ, फिर पढ़ाई क्यों थी? इतनी मेहनत करी मैंने पढ़ाई के बाबत। तेरे बाबू का सपना था अर मेरी बेटी कामयाब हो, फिर मैं के करूं, मेरे तो हाथ कट रहे हैं नहीं। तो माँ, इससे अच्छा तो तू मन्ने लेके लिकड़ जावे ना, तो ठीक रहे। कित लिकड़ जा बेटी, इसी बात करे तू तो। तेरा मामा राख ही ना, अरे तेरे ताऊ को पल्ला लगा गई, बता। जब तो भुगत रहे हैं आज। तो किते ठोड़ तो कोन थी, क्यों कदे बाहर कोन लिकड़न दी? नौकरी खातर मन्ने बहुत पां मारे थे। कोई ना बेटी। माँ, इससे अच्छा तो देख, तू मेरा ब्याह ही कर दे किते। मैं अगले ने आप समझा दूंगी, कम से कम अगले तो मन्ने नौकरी करण दे देंगे। ठीक सै बेटा, करूंगी मैं तेरे ताऊ तै बात अर तेरे भाई तै। ठीक सै माँ, कर तेरे खातर कोई छोरा देख के ठीक कस तू। अगले घर के चाहे किमे करवाओ, चाहे ना करवाओ फिर। ना माँ, मैं उन्हें समझाऊंगी ना, तब वे अपने आप करवा देंगे। ठीक सै, तू उदास ना हो भाई, ठीक सै। ठीक है। माँ। हाँ बेटा। वो मैं नू कहूँ थी, मैं थारे भतीजे ने बुला लेते, कि थमने नू बेरा कि कितना काम हो रहा है, एकली दुखी हो रही हाँ। हाँ बेटी, कहो तो ठीक सै तू। इब छोरा भी बाहर जा रहा है और उसने तो नू भी ना बेरा, ब्याह में भी छुट्टी मिलेगी कि ना। माँ, मुश्किल ही आन पाओगा। के करूं बेटी, तन्ने एकली ने दुखी होना पड़ेगा। तो जब ये तो कहूँ किसे ने बुला ले, इब घर में आदमी होवे ना तो दूसरी बात होवे है। इब लुगाइयां तो घर का ही काम निरा हो जा, बता, बाहर भीतर का थम चले जाओ हो। ठीक है बेटी, स्याणी बात सै तेरी। ले तू ये कर दे फिर फोन बेटी, मन्ने तो मिलाना भी ना आंदा। मैं की बात करूंगी माँ, बात तो थमे करोगे, कोई सा ने बुला लो अड़े। मिला के दे दिए, फिर कर लूंगी बात, है? ठीक सै, मिला दिए। हाँ, सुथरी बात करे बेटी। और मैं नू कहूँ थी, मखा प्रिया की साड़ी इतनी बहुत होगी के, अक और करनी पड़ेंगी? देख ले, जितनी फालतू हो जाए, एक आधी बढ़िया सै, आई ने भी बांधना चाहिए। आई ने भी बांधना चाहिए माँ, हाँ। और अगलियां की भी पूछ लो एक बार। हाँ। नहीं फिर वाई बात उलाहना के काम हो जाएंगे, है ना? ठीक है। सूट उनने 11 बताए थे, एक बार और पूछ लियो, कदे कमी बेसी हो तो जाके ले आवांगे एक बार। न्यू कहा करें, बेटी की तो एक दो फालतू हो जाए ना, वाई बढ़िया हो सै बेटी। अरे तू तो स्याणी है, कर दे बेटा तैयारी। आ सुथरी सुथरी चूड़े मिला दिए सारी साड़ियां में। माँ, सारी तैयारी कर रखी है मैंने। हर एक दो जोड़ी चप्पल बढ़िया बढ़िया, कोई देखे इतनी इतनी एडिया की, ऊंची एडिया की, हर कोई सिंपल एडिया की। माँ, सारी चीज ले आई वा। हाँ, ले आई। कमी बेसी होगी ना तो फिर मैं पूछ लूंगी जाके, ले आओगी। हाँ, ठीक सै बेटी, अपना गिण के रुपये ले जाया कर और सामान ले आया कर। और रिक्शा में आना, रिक्शा में जाना, तक लेगी नहीं तो। माँ, पैदल के चाल्या थोड़ी न जावे, थम भी कमाल की बात करो हो। और देखे, झोले से संभाल के ले आवे बेटी, एक आधा झोला हाथ में तो छूट जा, कोई बेरा ना लागे, इतनी भीड़ हो है। और देखे, टुम टुम पर के ना जाइए बाजार में। ना माँ। भीड़ बहुत हो सै। बस माँ, मन्ने तो यो डर लाग रहा है, फिर या नू सोचेगी, अक भाई तो बाहर जा रहा है और भाभी ने इसी तैयारी करी है, किते कमी नहीं रहनी चाहिए। ना बेटी, कमी तो तने कोई छोड़े कोन राखी, वा क्या खातर कहेगी? तू तो आप तो बाहर होके करन लाग रही सारा काम बावली, इसा तो सागी भाई भी ना करे जिसी भावज करन लाग रही सै। और चल बेटी, मेरे भी दे दे दो सूट, सिमाया, ये टाइम पर सिम जाएंगे। हाँ, चल, ठीक। भाती आवेंगे ना, नए नए पहरूंगी मैं भी। ठीक सै, है ना? चल, चल बेटी। देखो जी, खाना तो हो गया ही, इब गोद आला प्रोग्राम और करवा दो। ठीक सै जी, तैयार होने लाग रही है छोरी। देखो जी, पंडित जी ने मुहूर्त बता रखा है, उस टाइम हम गोद करांगे। ठीक है। ठीक सै ना? बस 5 मिनट लगेगी जी। हाँ, जल्दी करवा दो। टाइम हाँ जी, हो गया, देखिए रे। होण आला रहण दो 5-7 मिनट में। बस तो अपना मुहूर्त वाले टाइम पर करो। और फिर बूझे का के फायदा है? कोई ना बेबे, 5 मिनट में और किमें फर्क पड़ता है? 12:15 का टाइम दे रख्या पंडित ने तो। सिमरन, पहले चूड़ी पहरा दिलवा के। पहले चुंदड़ी उढ़ा दो ना मौसी। चुंदड़ी उढ़ा दे। हाँ। चुंदड़ी उढ़ा दे बेटी। इननै करण दे बेटी, इनका ने इनका बेरा किस तरह करया करै। कोई ना चौधरण, थारली भी चल जाएगी, म्हारली भी चल जाएगी। हाँ। पहला चुंदड़ी उढ़ा के ना, फिर मांग भर दे, फिर चूड़ी पहरा दे। ले बेटा। चौनका लगा दे बेटी एक बार, फिर भरया जागी। हाँ, लंबी ले जा। 16 हाथ में पिरा दे पहला चूड़ी। थोड़ी आराम तै पहरा बेटा। दो दो करके चढ़ा दे। तेरे हाथ तै पहर ले बेटा, आजकल आप पहर लिए सैं। सुलटाओ। छोटा तेरा काढ ले बेटी, कुंवारी छोरी सोणो सै। ए ले। दे दे, पायां पहरा, हाथ पहरा दे। बता। बाद में पहर लेंगे मौसी, दे दे। झोली में दे दे सारी चीज, ये भी, ये भी। पहर लेंगे। ये दे, दे दे। हाँ। आशीर्वाद जोड़ी कर ले बेटा। अमर सुहाग रहे इनका। तू ले, तू ले बेटा। बेटी, मन्नै कोनी लेणा, तू समझ्या कर। सुहागण भागण ले मसे। सुहागण लिया कर बेटी। कोई ना भाभी, माँ वर्गी हो। हाँ। धर दे बेटा दाऊ। बैठ जा बेटा, बैठ जा। धर आ बेटी। के बात है? शर्म आवे। कोई बात नहीं। खुश तो है, हैं? माड़ा मन ना करी है। बाबू याद आ गया। भाई भी पूछ कोनी पाया है। हाँ, टेम पै आण कोनी पाया, छुट्टी ना मिली। अर ऊं भी जी, परदेस के तै न्यू ही आया जा सै, बहुत टेम लाग जा सै, टिकट बनवाणी पड़े, बहुत घणे लफड़े हो जा सै। मौसी इब तो राजी हो गए होंगे। हाँ, राजी सां। बेटा, जम्मा। खूब। अर के बात सिमरन, तू उदास क्यां तै हो रही है? भाभी पसंद कोनी आई के? ना, इसकी नौकरी का लेटर आ गया था। इसका कुलदीप ने करण कोनी दिया, ताऊ भी नाट गया इनका। क्यों? न्यू कहा, हमने नौकरी पसंद कोनी। बता मौसी, किस्मत आळा नै मिल्या करै सरकारी नौकरी, तो थमने ठुकरा दी। और छोटी भी कोनी थी, लेक्चरर लागी थी बेटा। बढ़िया थी जी, या तो कर्म आळा नै मिलै नौकरी। इसका मूड ऑफ हो रहा है बेचारी का। फिर मूड तो सच्चा ही ऑफ हो रहा है। फिर मौसी टाल क्यों करवा दी? मेरे तै कोनी करण दिया, तो इस तै कौन करण देगा बेटा? कोनी करण दे घर आळे, मन पसंद कोनी, न्यू कहा हमने कदे भी ना करण दी नौकरी, घर तै बाहर ना जाण दी। दीदी, सगे हो तो करण दे। ना बेटा, ये कोई बात कोनी थी। अपने कोई बात कोनी ना। बालकां का दिमाग का तो अपना बेरा है। हाँ, इसनै इसा बेरा है बोलण का। वो सारा काम हो गया ना मौसी? हाँ, हो गया बेटा। फिर प्रिया नै ले जाऊं? हाँ, ले चल, जाओ। चल बेटा। या सिंदूर की डब्बी बंद करो जी, माँ, हम कर लो थोड़ी देर बाद। हाँ, बेटा जी। बढ़िया। काढ दिए, के सुथरी लागै सै। सुथरी तो सै जी। थोड़ी बत्ती कर दियो जी सामने। कोई नहीं जी, करते हैं। कदे टोक लग जा म्हारी। नहीं है। हाँ। बाप होंदा थोड़ा सा। ना जी, न्यू ना करो। न्यू कहा करिया तो ऊपरले की मर्जी सै। चौधरण। म्हारा भी दुख आवै सै इस चीज का तो। आज होंदा तो 100 मण के थे। आगा आगा घूमर। कोई ना जी। इब ये नौकरी भी सी मिल जा है, ना टेम मिला बाळकां नै, के करां। और ब्याह में पूछ जागा जब भी, एक बात सै। ना, ब्याह में आ जाएगा। आ जाएगा। पहला फोन कर दियो। कर राखी टिकट। हाँ, बस तो आ कर राखी भाई, टिकट बनवा ले। उसने चाह सही भाई। चिंता ना करो, परेशान कोनी करां, के मदद होगी ना, फुल करांगे हम। माँ तो बाबू नै याद करके इतना रोण लाग गई थी, फिर किमे भाई भी ना आण पाया। जब भाई भी आ जांदा तो इतनी कमी कोनी महसूस होती। खुशी के टाइम में तो याद आवे ही घर की। फिर भी भाभी और माँ बहुत परेशान हो गई थी, अकेले सारी चीज संभाली इनने। बाकी इलाज भी किया। सिमरन भी बहुत उदास हो रही थी। वो पूछ बैठी भाभी तो उड़े, तो बताऊं थी माँ और कि नौकरी छुड़वा दी सिमरन की। छुटवा दी के ज्वाइन ना करन दी? हाँ, मतलब वो ही कॉल लेटर आ गया था घरां, फिर जान भी ना दी। कोई फायदा तो कोनी नौकरी का, पैसा की कमी कोनी, फिर नौकरी करके करेगी के? फिर भी सिमरन तो पराया धन था, अपने पायां पे खड़ी होती तो सही थी, उसने तो दूसरे घर जाना है, उरे थोड़ी रहना है सारी उम्र। आजकल इसे काम है, आगा अगले न पसंद हो ना हो, सौ बात हो है, बाकी लुगाई का काम तो पहला तो यो है भाई, घर संभाले, कमाना तो आदमी का ही काम हो है। चलो कोई नहीं। अर हम नहीं कमान देवां, करा नौकरी भी करवानी पड़ जावां उस पे। हाँ, या तो है। बाकी भाभी मेरे ते भी कह थी नू बोली, कोई ना, फिर भी तू अपनी उम्मीद तो राखिए के बेरा ब्याह बाद आगले कह दे नौकरी कर। ना, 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 इस उम्मीद ने तो आड़े छोड़ दिया अपनी ने। नौकरी नाकरी वाला कोई चक्कर ना, जो चीज चाहिए वो टाइम पे मिलेगी, ठीक है। बाकी नौकरी वाला तो भूले जाइयो, अगर कोई मन में सै तो भी बता दो। ना, ना, ऐसा कुछ कोनी मन में, कोई नहीं, बस मैं तो पूछना हो तो पूछ ले। इब के पूछना बाकी रह गया? फिर भी भाई कोई बात हुई सी मन में, जिस तरह नौकरी वाली थी, और कोई बात हुई सी? ना बस, और या बात भी भाभी ने कही तो मैंने पूछ ली, मेरे कुछ खास मन में ना थी। चलो, ठीक सै फिर। हाँ। आ जा। बेटी, परवीन ते बात होगी? ए माँ, उन्ने धोरै फोन मिलाण लाग रही तड़के की, फोन ना ठा रहे आज, के हो रहा बेरा ने? फोन ना ठा रहे? ना, और जित जॉब करे ना, मैंने उन धोरै भी बात कर ली, नु बोले आज तो आया ही ना है। तो कित गया छोरा? माँ, मन्ने के बेरा, तड़के की टेंशन हो रही है, इतनी देर बाद फोन ना बाजण दिया कर, ठा लिया कर, अगर सोते हो तो भी। ए बेटी, चार्जिंग पर ना लगाया हो, और कदे रात ने ना सोया हो, जाग ना आई हो। माँ, नू थोड़ी ना होया कर, आज तो पहले तो कदे ना होई नू। अच्छा। दोनों नंबर एक तो बंद पावे है। देख बेटी, कोशिश करके और किसी का यारा प्यारा का मिला, कोई दोस्तां का किसी का। माँ, मेरे धोरै तो ये तीन नंबर थे, और किसी का नंबर भी कोना। और ए, उसका रामकौर का छोरा भी तो जा रहा है, उस धोरै मिला उसका, पावैगा नंबर फीड। मोनू नाम सै छोरे का। देखूं एक बार। ना ठांदा माँ वो भी, मेरे तो बस उतनी टेंशन हो रही है। ए बेटी, टेंशन करनी भी साची बात है। कै जणे धोरै फोन मिला लिया, कोई भी ना जवाब देंदा। ए बेटी, फिर कर लिए। फिर के कर लियूं माँ, इतनी देर फोन थोड़ी ना बंद रहा करे। आज तो पहले कदे भी फोन बंद ना राख्या, जो आज फोन बंद है। अरे अपना दिमाग खराब हो रहा है, उड़ै तो रात सै, उरै दिन सै। तो माँ इब्बे पहले हो गई कि रात? और? तू भी कमाल की बात करण लाग रही है माँ, रोजाना करूँ मैं इसे टाइम फोन। तो ठीक सै बेटी, थोड़ी देर में कर लिए कोशिश, आ जाएगा, मिल जाएगा बेटा, चिंता ना कर। की चिंता होगी माँ? चिंता तो मन्ने भी हो रही है, नू बता फिर चिंता करे तो हो के सै, इतनी दूर बैठे परदेश में। चल ठीक है, पर मैं फिर थोड़ी देर में मिला के देखूंगी, और के बेरा मिस कॉल देख के ना आपे मिला ले। आपे मिला लेगा। कोई काम आ गया। हाँ, इतने काम संगवा जल्दी जल्दी, दिने कर रह गए। एक बात बताओ मन्ने, कदे देख लो यो आलू टमाटर पाओ थारे घर में। तो के करां? इन्ने न बालक खा के राजी सैं आजकल। बस दाल बना ले अर साग बना लिया करो कोई। शाम ने बना दूंगी। शाम ने बना देगी। कोई ऐ देख लो, चाहे ये आलू आगे पीछे। लेणिया कौन सा है, इसी बात करण लाग रहे आप? तो ल्याऊं सूं, एक आधी बार बण्या करे। वो थोड़ी है सारी बार आलू आगे कर दिए। दाल रही इतनी बढ़िया, कढ़ी बना लो कोई। और वा सिमरन तो मुंह ही कोन लावे। वा तो जदे तो हो रही है पहलवान, आलू खा बस नफरान। इब नू बोली ताई, आलू अर ये बना दिए। अच्छा नू करो, थोड़ी जल्दी बना दो, मैं पंडित जी धोरै जाके आऊँ, अपने ब्याह लिकड़वा के ल्याऊँ। पंडित वो दिखाओगे के आपां? किसी बात करे तू, बूढ़ी होगी, इतना ज्ञान ही कोनी आया। एक बात बता। वैसे तो छोरी आले कढ़वाया करे ब्याह। उनका कौन से कढ़वाने, नू बताओ ना मन्ने, हैं? वो छोरा आण की कह था, नू कदे विदेश तै आ जाएगा म्हारा छोरा। छोरा बाहर देश में आया कोनी ही बे, और माँ कित की हांडै बेचारी, उन्ने के ज्ञान सै, उन्ने कही थी जी आपे लिकड़वा लियो। ठीक सै तो कढ़वा लियो फिर। मैं कढ़वाऊंगा, के दिक्कत है इसमें? पतरा दिखाना है पंडित जी पे, शुभ सा मुहूर्त। दोनों का नाम बता दियो और कढ़वा लियो। भाई, उसका पता है, जन्म पत्री तो उन्ने बता दी थी मेरे ताई। और अपना जन्म पत्री मिला के और दोनों का कढ़वा लेवां पंडित जी पा। ठीक सै भाई, कर लियो भाई, बढ़िया। और के? दियो फिर शाम फोन करके। बता देंगे। रोटी घाल दो तुम फटाफट ही। बस ये बनाई। इसकी भी सुन लियो, बन जा रहा। मैं तो भाई बरगे शेरवानी ले आऊंगा। क्या कर रहा है? कोई बात नहीं फिर। फिर तेरे के दिक्कत सै बेबे, ल्याण दे। और महंगे आले जूते ल्याऊंगा मैं तो, बढ़िया आले। अरे भाणजे नै देवड़ा जिसमें बास ना आवे। हैं? जिसमें बास ना आवे, महंगे आले। वो दूसरे का सै, जरा पहले तुम जूत्यां में बास कोनी आवे। हाँ। तू किमें ले आइए, ठीक सै ना? बडले पटाखे ल्याऊंगा। ए भगवान। पटाख्यां नै रहण दे। हाँ। ल्याऊंगा। अरे सुन मेरी बात, पटाख्यां में किमें आणी जाणी कोनी बेटा, 2 मिनट में ना प्रदूषण इतना हो जाए, धुआं धुआं, सांस दमा आले एकदम दुखी हो जाए। इसतै अच्छा गऊआं नै चारा खुवाइए, वो बढ़िया है। और भाई भी राजी होगा। अरे एक बात और बेटा, उड़ै ना बजाण दे, गाम का काम सै, अपणा उरै बजा लिए। ना मामी, मैं कोनी छानी छुनी गेरूं, मैं तो बजाऊंगा। भाई का ब्याह के रोज रोज होवे है। ठीक सै बेटा, ले आइए, कोई दिक्कत कोनी। ठीक सै बेटा, ले आइए, तू राजी रह म्हारे तो। ठीक सै मामी। और के? जितने पैसे चाहिए ना बता दिए तू। अच्छा, तेरी माँ पै लेण की जरूरत ना है, कदे उड़ै भी ले ले, आड़ै भी ले ले। ना, ना, ना। हाँ, आजकल के बालकां बेरा कोनी। हाँ, मैं बता तो बचा दी बेटा, आ तेरे मामा कै लाइए चल। मैं बता दूंगा उन्हें, बालां नै कह दूंगा, मन्नै पीसे दे राखे छोरे ताईं, किमें ना दे दिए। बस तो फिर। ठीक सै ना? हाँ। और ब्याह में भाई का पूरा ध्यान राखिए बेटा, आजकल कोनी घोड़ी गाड़ियां नै कुदा दे सैं। ठीक। ठीक सै ना? नानू तो वा छोरी रुस्सी बैठी है, कै दिन हो गए, तमने पूछी भी सै? के पूछां उसतै? वा तो 24 घंटे रूसी रहे है, हैं? नू बताओ नै, किस ढाल मनावां उसनै? हाथ जोड़ां के पैर पकड़ां उसके? के मौका है के वो देख्या जा जी। फिर ज्ञान उसनै ही पूछ लियो, वा कहेगी ना उसके भी कपड़े इसे ल्या देंगे। क्यों बालक नै नाराज करां? अरे वो पढ़ी लिखी है, पीसे दे दियो, अपणा आप ले आवैगी, इसी बावली कोनी वा। और उसकी एक दो सहेली है ना, उनके गेली जागी वा, थारे गेली जा भी कोनी है, और बता दूं तमने। बोली, मैं कोन मांगू, मेरे ताऊ तै मन्नै डर लागे। तो थारे तो डर कोन लागता होगा, मेरे तो लागे है। दे देगी वीरमती, दे देगी, कोई दिक्कत कोनी। हाँ, कितने मांगे ना छोरी नै दे दिए। ठीक है। वो के आजकल चल रहे हैं के लांचे पांचे, वो पहरे हैं ब्याह में ज्यादा। ठीक सै, हाँ, गाउन ले आवेगी वा बेबे, हाँ, गाउन गुन है, वो है ना, हाँ। वो पहरे हैं। ले आवा, चार पांच ले आओगी, नू बोली, एक ओड़ पर पहरूंगी, एक ओड़ पर पहरूंगी, एक ओड़ पर। मैं ले आइए बेबे तू। तो तेरे के आंट लाग गई, पहर लेगी। ठीक सै। बताओ तो सही। ले। हाँ, ले आओ ढंग के, नू कोनी आंट ताईं ले आओ, काकर पूरा शरीर दिखी जा। कह दूंगी बेबे पूरे। ना, इसे ना ले आओ, बेरा हाँ। ले चोख दूं के आप चोखोगे? ना, चोख नहीं, डट जा, मैं काट तो लूं एक बार। लसण नै कूट लिया रे थोड़ा, खुशबू आओ इसमें, काटोड़ा साबुत। इतना टाइम कोनी, बीच में छोक दूंगी। ठीक है, बना दे, साइड दे, दो रोटी घाल दे। भाभी, माँ, भाभी। क्या हो गया? क्यों, कितना तो रो है? क्या हो गया? किसी ने कुछ कह दी के? माँ, के बात भी? किसने क्या कह दिया, बताओगी? भाभी, कनाडा तै फोन आया है, भाई खत्म हो गया। अरे मेरे लाल। प्रिया, माँ तो कहूँ थी फोन ना मिलते। माँ ने मेरी बात ना मानी। अरे बेटा। भाभी, के करांगे पापा? माँ, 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 के करांगे पापा? अरे, मेरा लाल कित गया रे? अरे मेरा कालजा कोर कड़े गई रे। अरे बेटा, अरे मैं कड़े ठाऊंगा तन्ने। अरे मेरा लाल। मेरी बेटी की खुशियां में पानी फेर दिया सारा रे। अरे तू देखण भी ना पाया ब्याह सगाई। म्हारली भी चल जाएगी, म्हारली भी चल जाएगी। हाँ। पहला चुंदड़ी उढ़ा के ना, फिर मांग भर दे, फिर भरया जागी। हाँ, लंबी ले जा। क्या हो गया? किसी ने कुछ कह दी के? माँ, के बात भी? किसने क्या कह दिया, बताओगी? भाभी, कनाडा तै फोन आया है। भाभी, माँ! भाभी! क्या हो गया? क्यों, कितना तो रो है? क्या हो गया? किसे ने कुछ कह दी के? माँ! के बात भी? किसने क्या कह दिया, बताओगी? भाभी, कनाडा तै फोन आया है, भाई खत्म हो गया। हैं? बेटा! अरे मेरे लाल। प्रिया, माँ तो कहूँ थी फोन ना मिलते। माँ ने मेरी बात ना मानी फिर। अरे बेटा। भाभी, के करांगे पापा? माँ, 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 के करांगे पापा? अरे, मेरा लाल कित गया रे? बेटो, ये जाइयो। बेटो। अरे, अरे, मेरे कालजे की कोर किड़े गई रे। अरे बेटा, अरे मैं कड़े ठाऊंगा तन्ने। अरे मेरा लाल। मेरी बेटी की खुशियां में पानी फेर दिया सारा रे। अरे तू देखण भी ना पाया ब्याह सगाई। जा आया हूँ बस, ये सारा काम हो गया। कितनी बार कह रहा कि पीछे तै नहीं टोक्या कर, मैं शुभ काम खातर जाण लाग रह्या सूं। कोई काम की बात सै, ना मन्ने के शौक सै आवाज मारण का। के काम है? उड़े जांदे होगे ना ब्याह की बताण। हाँ। तो रहने दे। रहने दूँ? हाँ। के कहण लाग रहा तू? उसका भाई खत्म हो गया। भाई खत्म हो गया? उसका भाई खत्म हो गया माँ। नू की ढाल? बात ना बूझी मन्ने, किस तरह खत्म हो गया। इबे फोन आया था, मैं बता दूं, खामखा जाओ, अच्छा कोनी लाग्गे। या तो भगवान ने बहुत बुरी करी म्हारे गेली भाई। इब के करां फिर? किम्मे ना, आगे डिग जाएगा ब्याह, इबे जरूरी थोड़ी है कोई। ब्याह तो डिग जाएगा, फिर चालण की भी तो होनी चाहिए बेटा तैयारी। हाँ, चलना तो पड़ेगा। जाके आना तो पड़ेगा। और के? लेकिन समझे नहीं, ये बाबू जाके उड़े ब्याह का जिक्र करा, उड़े काम दूसरा हो रहा है। अच्छा थोड़ी लागे है। ठीक कर बेटा। एक बार माँ तै बात कर लो, और सारे तैयार हो लो, फिर अब जा आवांगे। ठीक। ठीक सै? ठीक सै, एक बार चल। न्यू है चौधरण, परवीन ने गुजरे 6 महीने तो हो ही गए। हाँ जी। इब न्यू है, कितने दिन बाट देखांगे, न्यू बताओ आप। थारी चौधरण भी रोज कह ले है, भाई 6 महीने हो गए, चौधरण तै बात कर आओ। ठीक कहो है जी, सबने तौलो है। देखो जी, छोरी के इब ताईं भूले ना पड़ी है भाई की, हैं, गुमसुम रह जावे, न्यू है, 1-2 महीना का टेम और दे दो। न्यू सै जी, परवीन तो देख उल्टा आवै कोनी। वो तो कोनी आवै, मान ली जी आपकी बात। भूल तो मान गए, माँ के सारी उम्र कोनी भरी जा। स्याणी बात सै जी थारी, पेटा कोनी भरा, के करां? माड़े भाग म्हारे। गेली म्हारे सैं, ना तो इब कदे का ब्याह हो ले। ना जी। आराम हो जांदे। चिंता ना करो आप, खूब धूमधाम तै करांगे। हाँ ना, चिंता ना करो आप, 1 रुपया भी कोनी लागण दूं आपका। किसी बात करो जी? सारा खर्चा मैं ठाऊंगा, जब कह दी मैंने। ना जी, चौधरी साहब, आप चिंता ना करो, वो सारी तैयारी करके जा रहा है। उसने के बेरा था मैं मरूंगा, पहले तैयारी करने लग रहा था वो तो सारी बातां की, एक भी चीज कोनी छोड़ रखी, सारी लेके धर के जा रहा है। देख ले चौधरण, मेरे ताईं तो कुलदीप ने कही थी, बाबू उनका 1 रुपया भी खर्चा नहीं करवाना, वो थारी मर्जी है। म्हारे किसी बात की कमी तो है कोनी, और किसी बात की तम चिंता ना करियो। ना जी, कोई। रोटी बन गई मौसा, रोटी खा जा। ए बेटा, रोटी क्यों बना दी? खा के आया था मैं वो भी यार, मन्ने जल्दी जाना था, काम था बस। कोई बात ना, जिसी भूख है उसी खा लो। हाँ जी, रोटी तो खा के जाओगे, इतनी दूर का सफर भी तो है। अरे सुनीता, चिंता ना करिए बेटा, देख परवीन ने तो ल्यावां कित तै, और वो किसी बात की दिक्कत कोनी आने दे बेटा तन्ने। ना मौसा, थारे होते चिंता क्यों करनी है? कि उसकी कमी तो न्यू है, रहेगी मौसा जिंदगी भर। या तो सही बेटा, जो चला गया उस घर वो के उल्टा आया है, लेकिन इसतै अच्छा तो है ना, हमने ठा ले, हम तो उम्र दराज हो रहे हाँ, ना जी। सारी जिंदगी बेचारे ने के देख्या। हमने क्यूकर ठा ले भगवान। जिसके जितने भगवान ने सांस घाल राखे हैं, उतने तो देख जीना ही पड़ेगा। या तो कमी करा है भगवान ने, बूढ़े ठेरे, दुखिया, लंगड़े लूले, स्टेशनां पे पड़े हैं, किते बस स्टैंड पे पड़े हैं, उनने भगवान कोन ठावे। जवान जवान बालकां ने बेरा ना क्यों ठावे सै। बस मौसा, हाथ जोड़ के मैं तो नू ही कहना चाहूंगी, अक बस छोरी ना सुथरी ढाल राख लियो, क्योंकि बिना भाई, बिना बाप की है। चिंता ना करे बेटा, घर में राणी बन के रहेगी या। वो के है, तेरी मौसी और तो सीधी साधी सै, घर तै बाहर जाणा कोनी हमने, सब क्यां की मौज सै। ठीक सै। तो घाल दूं माँ रोटी? हाँ, घाल दे बेटा। रोटी घाल दे। ए, दो रोटी घाल दिए बेटा, बस। खा ले चौधरी साहब ना रोटी, जीमो। ताम भी तो जीम लो। देखो, अनाज का कीड़ा तो अनाज ही खाओगा जी, जीणा पड़ेगा अपन, रोटी तो खाणी पड़ेगी। मन तो कोनी करा था चौधरी, लेकिन के करूं। ना जी, बढ़िया करया आपने आगे। प्रिया, उरे के करे तू घेर में एकली? बस कुछ ना भाभी, नू बैठी थी। फिर के हो गया? मैं तो घर ना टोह आई सारा, मखा कित्ते ना पाई, मखा फिर घेर में गई होगी। के बात होगी? कुछ ना भाभी, बस नू है। वो मैं नू कहूँ थी, तेरा सुसरा आया था। के कह था? कह के था, ब्याह की कहवा था वो, ब्याह कढ़वा ल्यां इब। भाभी, मैं नौकरी लागूंगी पहला। प्रिया, तू पागल हो रही है के? के करेगी नौकरी लाग के ना? अगले नाटैं हैं ना फिर। भाभी, तन्ने बेरा है, भाई भी ना रहा, अपणा घर का खर्चा चलाणिया कोई भी कोन्या। काल ने क्यूकर काम चालेगा? जब नौकरी लाग जाएंगी, अपणे पायां पर खड़ी हो जाएंगी, खुद के पीसे होंगे, तो उनमें थारी भी हिस्सेदारी रहेगी, थारे ते भी दे सकूं। तू इतनी टेंशन ना ले, हम घर खर्चा अपना आप चला लेंगे। इतनी तो माँ की भी पेंशन आण लाग रही है। भाभी, अरे मेरी भी बन गई। एक बात बता, कड़े महीने के लाख रुपया में घर खर्चा चलाया करती तू, अर इब 8-10 हजार में चलाओगी। और फिर शायद इसे वजह तै मैं भाई ने इतनी पढ़ाई हूँ। उसने बेरा था अक मैं टेम तै पहला चला जाऊंगा। जब वो मन्ने इस लायक करके गया है अक मैं थारा खर्चा ठा सकूं सबका। तू रो ना, पहले तो चुप हो जा, ठीक है? भाभी। जो भी करवावा है, वो भगवान ही करवाया करे, क्योंकि भगवान ने तो ऊपर बैठा देखण लाग रहा नी कि कित के करना है। सुन भाभी, बेशक थम बात कर लो अगला तै, ना मैं कह दूंगी कुलदीप ने, मन्ने नौकरी करनी है, बिना नौकरी लागे मैं ब्याह ना करवाऊं। प्रिया, तू पागल हो रही है, तन्ने कुछ बात ना करनी, तन्ने अच्छा भला बेरा है कि वह नौकरी कोना करवावां। अगर तन्ने नौकरी की कह दी ना, तो यो रिश्ता टूट जाएगा। अरे यो रिश्ता तेरा भाई ने करया था, अगर रिश्ता टूट गया ना, तो दोबारा रिश्ता ढूंढना बहुत मुश्किल हो जाएगा। और तन्ने बेरा कि ताऊ चाचे कोनी अपने, बेरा न तन्ने कितनी भी बात ना करनी बस। भाभी, ना, मन्ने फैसला ले लिया, चाहे रिश्ता टूटो और चाहे रहो, मैं नौकरी लागे बिना ब्याह ना करवाऊं। तू पागल हो रही के? आज तक तन्ने मेरी कोई बात ना टाली है ना, तो मन्ने तेरे पर पूरा भरोसा है, तू या बात भी मानेगी मेरी। ना भाभी, कोनी मानू। तन्ने बेरा है, भाई ये मेरे तै कह के जा आके कि प्रिया, मन्ने इसा लाग्या करे ज्यूकर भाई मेरे धोरे बैठा हो, मेरे तै कहता हो या बात कि तेरी भाभी ने माँ ने तू संभालेगी। तो फिर कोई बात कोनी, तू उड़े बैठी भी संभाल लेगी ना। तू हमने राजी खुशी पूछ लेगी ना, उससे में सब कुछ है। और दूसरी बात बताऊं, उन छोरियां का टोटा कोनी, हमने मुश्किल हो जाएगी, दोबारा ऐसा मौका ना मिला, दोबारा ऐसा परिवार ना मिलेगा। कोई ना भाभी, एक पीसा ही तो है उनका, सोच बढ़िया कोनी उनकी। सोच भी बढ़िया है। देखे ना, उनने अपनी बेटी की खुशी दाब दी, अपनी जाम्योड़ी छोरी उसके सपने दबा दिए। मेरी तो कड़े लाज रखेंगे वे, और फिर थारा, थारा तो जिंदगी में भी ना करें वे। कोई बात कोनी, मौसा कह के गया है कि तमने किसी भी चीज की जरूरत हो ना तो बता दियो। वो जब तक है भाभी, जब तक ब्याह ना होया है, ब्याह बाद सब बदल जाए। भाभी, मेरे ते बेशक ना कह तू, पर मैं यो रिश्ता ना करवाऊं। देख, पागल ना बना करे, तन्ने नो बेरा माँ की तबीयत किसी रहवा है, अगर माँ ने इस बात का बेरा लग गया फिर रे। कोई ना भाभी, अगर वे नौकरी खातर हाँ कर देंगे ना, तो मैं यो रिश्ता करवा लूंगी, नहीं तो ना करवाऊं। मतलब कोनी मानना तू? छोरी का के भूत सवार हो गया, अगर इसने फोन पर बात कर ली। मैं न्यू कहूँ। अर प्रिया की माँ का फोन आया था। के कह थी? न्यू है जी, म्हारे प्रिया ब्याह नै नाटै है। हैं? हैं, क्यों थी? किमे बात भी होगी। के बेरा इस बात का क्यों नाटै है? फिर कुलदीप ने एक बार भेज दियो। अर न्यू कह थी या तो नौकरी करेगी। उसने नौकरी की जरूरत सै, अपने सब क्याहें की मौज सै। उसने पूछो ना, वो ब्याह तै क्यों नाटै सै? या बात मैं बूझूंगा कि जाके, अब बेटा क्यों नाटै है? तो कुलदीप ने भेज दियो, जा आवैगा। कुलदीप ए भेजना पड़ेगा, और चारा भी के है। ठीक सै तो फिर। न्यू है, पूछ लेगा सारी बात, भाई के दिक्कत सै, और फिर आपां ने बता देगा के न। कुलदीप ने कहूंगा भाई, तड़के जा आ एक बार। हाँ। आ लेने दे शाम ने उसने। ये तो टेंशन वाली बात होगी। और के? इतने एक साल के लो रिश्ते ने हो गया, क्यों नाटै बेरा नहीं, किसी ने बहका भकू दी के। आजकल माड़ा जमाना सै, बहकांदे आली बार कोनी लावै। न्यू तो म्हारे किस बात की कमी है, न्यू बहकावेंगे तो बहकावेंगे, और मानेगी तो मानेगी। और पीसे की अपने कमी ना, घर की कमी ना, खेत की कमी ना, खाण पीण की रहे। मन्ने तो न्यू भी कह दी थी उसकी माँ आगे, मखा जी तमने चारे ने लाण की जरूरत कोनी, हम आपे खर्चा कर देंगे। हाँ, तो या बात भी कुलदीप पूछ आवैगा। गोद गोद में ले आवांगे, नहीं तो के जरूरी है बरात ले जाणी, आड़े कर दें पार्टी। चलो ठीक सै, एक बार कुलदीप बेबे, या बात तो जाई बेरा पाटा, भाई ने भेजांगे कुलदीप ने। नाटै क्यों सै? हाँ। के कारण सै? ब्याह ने क्यों नाटै, के बात? बस, पहले मन्ने नौकरी लागणा है, और अगर आपके घर तक या बात गई है कि मैं ब्याह ने नाटूं हूँ, तो उसके पीछे के कारण है, उसका भी बेरा लग गया होगा। कारण तो न्यू कह नौकरी करेगी, तो नौकरी तो हम करवावां तो कोनी फिर। हाँ, तो क्योंकि वो आपने जरूरत कोनी नौकरी की, पर मेरे परिवार ने, मन्ने जरूरत है। पहले मैं मान गई थी राजी राजी, सब चीज ठीक थी, भाई था, कोई जरूरत ना थी, पर इब मेरी माँ अर भाभी किसके सहारे रहेंगी? भाभी भी इतनी पढ़ी लिखी कोन्या। खर्चा की टेंशन है तन्ने? हाँ। कोई बात कोनी, तो कह दे घरक्यां ने ब्याह की तैयारी करें, ठीक है? तेरी माँ का, तेरी भाभी का खर्चा मैं ठाऊंगा। गलत बात है। आप खर्चा ठा सको एक दिन, दो दिन, एक महीना, एक साल, बस। सारी उम्र थोड़ी कर दोगे, कोनी कर सकते। आपका भी परिवार है, मन्ने नौकरी लागणा बहुत जरूरी है। बेशक थम रिश्ते की टाल कर दो, और वो भी भाभी कहती थारा तो घणा ही बड्डा परिवार है, घणी धन दौलत है, थमने छोरियां की कमी थोड़ी है। कोई बात ना, थम कोई दूसरा रिश्ता देख लो, मेरे कोई दिक्कत कोन्या। भरोसा भी कोई चीज होंदी होगी, तो भरोसा राख, कोई दिक्कत कोनी आवे। तो तेरा पैसा हमने के करना बता, गैल लेके जावांगे? चाहे कुआं भरया हो, फिर भी दूसरा का परिवार किसे तै ना पाल्या जा। कोई बात ना, मैं पाल दूंगा, ठीक सै? पहले ना नुकर ना करे, अपने घरक्यां ने कह दे ब्याह की तैयारी करें, ठीक सै? बाकी मैं देख लूंगा सब। इतना तो भरोसा कर ले किमे बात कोनी, ठीक है? ठीक है। चल ठीक है, फिर जाऊँ मैं, हैं? मैं न्यू कहूँ थी, माँ न्यू सोच रही है भाभी पढ़ ले थोड़ी बहुत, तो क्योंकि 12वीं पूरी कर रखी है भाभी ने, बीए बाए कर ले तो थोड़ी बहुत नॉलेज हो जा, आंगनबाड़ी के फार्म फुर्म भर दे, या फिर नॉर्मल कोई छोटे स्कूलां में पढ़ाण का लायक हो जा छोटे बालकां ने। आंगनबाड़ी के तो +2 बेस पर भरे जा, भरवा दे। वो तो इब उनमें तो जरूरी थोड़ी है, वो तो जानकारी के ऊपर हो बात। सरपंच जानकार है तो लगवा दे हैं आजकल, नहीं तो कड़ै नंबर पड़न दे हैं। तो मैं न्यू सोचूं थी, कित जाएगी? पढ़ के तो के, पर आपां भी कब तक करांगे? तो new MA BA complete हो जा ना, तो स्कूल में पढ़ाण लाग जा, वा चीज कहूँ थी। तो के कहना चाहोगे? कहना कुछ नहीं, बस या है कि भाई खर्चा तो चाहिएगा पढ़ाई खातर। खर्चा हूँ देण लाग रहा, कम पड़ गया के? वो नहीं कह रही मैं, मैं न्यू किते काम धंधे लाग जाएगी तो अपने सिर पर तो फिर बोझ हट जाएगा। एक रुपये का भी गारंटी थोड़ी है, ये तो रुपये लागे हैं और लगवा देगी। वो सरकारी की तैयारी ना करे, वो तो प्राइवेट की ए करे है फिर। प्राइवेट में तो लाग जाओ कद्दे भी। इब तो 12वीं कर रही है ना, तो 12वीं के बेस पर तो कौन लगावेगा? क्यों? वो बीए करे पाछे लेफ्टिनेंट ला देंगे, प्राइवेट में 12वीं बेस पर ला देंगे, लाने होंगे तो। तो भी देख लो एक बार। घरक्यां ने कहूंगा तो मेरे पर लठ ठावेंगे, यो ही काम रह गया। तो घरां खर्चा पहुंचाण लाग रहा है, तूने पढ़ाई लिखाई शुरू करवा दे। थोड़े टाइम की तो बात है, फिर जब तो थम कहो भी थोड़े टाइम की बात सै, 2-3 साल लागेंगे, न्यू भी हो जाएगी। फिर एक बात बताओ, जब तो थम ये जबान दो थे, सारी उम्र खर्चा चलावांगे हम, सारी उम्र। खर्चा ही तो कहण लाग रहे हैं, पढ़ाई लिखाई और यो अंडरम अंडरम ये थोड़ी चालेगा। 2-3 साल पाछे फिर बातें खत्म हो जाएगी, फिर तो देणा ही कोन्या। के गारंटी है? वा तो कहूँ ना, कोई गारंटी कोन्या, करके लाग जाएगी। तो फिर कोनी बात बनेगी? कोनी बना बात, बाकी एक बार घरक्यां तै बात करके देख ल्यूं, के कहें। चलो ठीक है, बात कर लो एक बार, बता दियो मेरे तै जो भी है। ठीक। माँ, थोड़ा बहुत तो संभाल ल्यो, थमने तो कती ए नाड़ गेर दी। मुश्किल है बेटी, प्रिया धोरै फोन कर दे, मेडिकल में आ जाएगी। मुश्किल है बचना। माँ, इसी बात तो ना बोलो कम से कम। एक थारा ही सहारा है, अगर थम ना रहे तो मेरा कौन है? न्यू ना करो, मैं प्रिया धोरै फोन कर दूंगी एक बार कुलदीप जी, और दोनों आ जाएंगी मेडिकल में, थमने एडमिट करवा देंगी। और थारा कुछ ना हो, थम चिंता ना करो। रहण दे बेटी, क्यों भाड़ा लगवावै, दोनों का तो एक जणा आ जाएगा। क्यां ती माँ? हाय। इब न्यू थोड़ी देखी जा, रुपये के पीछे थमने ना रहण दूं मैं। ए मेरा पासू। माँ। ए। माँ, मैं एक पेन किलर धरी है, वा ल्या दूं एक बार, और मैं फोन कर ल्यूं उन धोरै, तावले सी गाड़ी लेके आ जाएंगे, ठीक है? आए। वो एक पाणी गिलास ल्याऊं मैं और दवाई ल्याऊं, ठीक सै? आए। ये मेरा कड़ा गेर दे हैं चीज में। माँ, वो मेरी भाभी का फोन आया था और माँ का ऑपरेशन है, तो लेके जागी भाभी हॉस्पिटल में, पीसे लागेंगे कम से कम 2-3 लाख रुपये। फिर कौन नाटै तन्नै पीस्यां नै? कहो उतने ले ले बेटा पीस्यां की, अपणा कड़ै कमी सै बता। माँ, मन्नै थारे बेटा का जिक्र करया था, थारा बेटा कोनी मानता। वो तो भाभी नै पढ़ाण तै ही नाट गया। मन्नै न्यू कही थी कि भाभी की पढ़ाई पे थोड़ा खर्चा ला दो, तो भाभी नौकरी करण का सक्षम हो जाएगी, थोड़ी बहुत कमाण लाग जाएगी, अपणे ऊपर तै बोझ हट जाएगा। नाट गया थारा बेटा। नाट गया? पर माँ, इब तो माँ का ऑपरेशन है, उस खातर जरूरी चाहिए है, तो बताओ। मैं कहूँ हूँ, किस तरह नाट गया, उसकी आप बाबू तै बात करो। हाँ, मैं करूँ, तेरे ससुर तै बात करूँ, हैं? ठीक सै, न्यू ना कर बेटा। जल्दी कह दो माँ। हाँ, इबे कहूँ मैं, ठीक सै। जा, कर ले एक बार आराम, जा। करूँ मैं इबे, हैं? सुणो के जी। हाँ। वो प्रिया की भाभी का फोन आया सै, अर चौधरण घणी बीमार हो रही सै। फिर मैं के वैद लाग रहा हूँ? वैद लागण की कौन सी बात है, थोड़े पीसे की मदद कर दो, 5-6 लाख रुपये लागेंगे। 5-6 लाख रुक्खा लगेंगे, तोड़ के दे दूंगा। फिर नहीं पैसे। जिद क्यों लंबी लंबी हाँको थे, हम मदद कर द्यांगे, न्यू कर द्यांगे, इब क्यां तै नाटो हो बे? ज्यादा क्यों टालण लाग रही सै, आराम तै बात कर ले, बहरा कोनी मैं। सुण गी मेरी बात? जब टाइम और बात थी, इब और बात सै। ओ बहू का रो रो के नै बुरा हाल हो रहा है। रोण दे तो, मैं क्या करूं? रोई जागी। उनका बेचारयां का मुसीबत सै जी, अपणा पीसा का के बनेगा? दे दो, काम आ जाएंगे। कुलदीप भी नाट रहा कि मैं कोनी देना, सीधी बात। कह दे आपने, कोनी दूंगा म्हारा पीसे। बहू ना, नाट जाऊं, हैं? और मैं अंग्रेजी में बोलूं, कोई समझ में कोनी आंदी तन्नै? के कही मन्नै तेरे ताईं? कह दे कोनी पीसे पैसे म्हारे पास। आगी मुंह ठा के न्यूए, बहू की मेर आवै सै। हाँ भाई, न्यू कहवै बीमार हो रही तकड़ी। के कराएं, फिर के झूठ बोल रहा है बेबे वो? मैं न्यू कहूँ थी, डॉक्टर कै तो चालो कम तै कम, भाभी लेके जा रही है माँ नै। तो तू चली जा। हम के तन्नै नाटां हां, चल जा बेटा। जा तू। माँ, मैं एकली, 1 रुपया भी कोनी मेरे धोरै। रुपये ले जा, थोड़े बहुत दे दे माँ। उड़ै तो तू गेल्यां चला जा, के दिक्कत सै बेटा? चला जा गेली, काम कोनी के अड़ै? म्हारा भी तो काम सै, कितने 500 रुपये धरे सैं, दे दे, ले जाएगी। 500 के, 2-4-5 हजार दे दे, जरूरत पड़ जाएगी। दो चार दी भाई, मैं कितने दूंगी, वो तेरे चंद्रो नै भी दे दिए, मन्नै तो काल। चंद्रो नै पाछे दे दिए। उड़ै दुकान पे जाणा, कौन खोलै दुकान? जाण दे ना, छोड़ दे ना, कोनी पैसे पैसे। हाँ, और पेड़ां कै लागैं सैं, मुश्किल तै कमाए सैं। किसी बात करो भाई तम सारे जणे? तै किसी बात करे जीजी, तन्नै कोनी बेरा। और बेटा, देणे चाहिए। देख, शुरू में आपां नै हाँ भरी थी मदद करण की बेटा। हमने न्यू हाँ कोनी भरी, अक उनका कोई बीमार हो तो हम उनका जोख झुका देंगे। कोई म्हारा भी बालक सै। उसकी माँ है बेबे, सोच के देख तू, माँ के चीज है, और उनका रह के रहा बेटा। 4 महीने देण ला रे माँ, कड़ै दिक्कत आई न्यू बता। खर्चा पाणी ठावां है सारा। या के शरीफ बण रही बोल, दे दे तेरे धोरै तो, बाल तार के दे दे तेरे। दे दूंगी फिर। दे दूंगी। देखो के तोड़े था क्यों मांगै सै? मैं मेरी एफडी तुड़वा दूंगी। तुड़वा दे, रेल तुड़वा देगी तू। देखिए, हाँ। औलाद बना है। देखिए ना। कितने देवां? एफडी आली बणी सै देख, एफडी के तन्नै बेरा कै महीने पड़े सै, बीच में कोनी। नहीं, कि मैं बीमार से इतना थोड़ा भंडा तो सारा थोड़ा देखी जाएगी। कह तो दी थी ले जा, ये भाजी अगली बांगा मुंह करके तो हम के करां, गेल गेल जावांगे के? कोनी टाइम इतना, बुढ़ी है, मरेगी तो मर जाएगी। मर जाएगी। काई खेती सै के वा, 16 साल की सै। मरोड़े खत्म ना होंदी। हाँ, मरोड़ न्यारी। अरे भाई, चलो मैं एकली जाऊं, देखा कोनी उसका? डठोरा। हमने श्याम दिखाओ सै, हमने के बीमार करी सै, या ऊपर लगी मर्जी। भाई तो बस पहले की बीमार रहेगी। जा भाई, क्यों वार करे, जा, खोल ले दुकान। मैं तो खोल ले दुकान अपनी। जा, 5000 रुपये लेगी तो ले लेगी, ना टाल कर देगी। टाइम लागे तब जाइयो। ठीक सै। एक राह जाएगी, थोड़ा बाद में देखां। हेलो। हाँ बेटा। राम राम मौसी। राम राम। सुनीता, तेरी सासू का ऑपरेशन हो गया बेटा? हाँ, हो गया मौसी। हाँ, क्यों, कितना बंदोबस्त करया बेटी, कुकर होया? होया तो के है मौसी, यो घर गिरवी धरया है, और तो कड़े तै रपिये आऊं थे, पर कोई बात कोना, घर तो फेर बन जाएगा मौसी, जिंदे रहे तो। जब मेरी सासू ठीक हो जाएगी ना, तो मन्ने क्यां की टेंशन कोना। ठीक है बेटा, मन्ने तो वो घणी परलो मारी बतांदी होगी प्रिया। सारी बात बतावै थी प्रिया, कोई बात कोनी मौसी। बेटा, चालै कोनी मेरी, के करूं मैं? क्यों, तेरा मौसा भी कोनी ना, इनका बस में रहूं सूं मैं। मौसी, हमने तो म्हारी बात सारी पहले ही बता दी थी, और मौसा होर ने तो बेरा भी है। उस दिन तो नू कहा था कि थमने किसी चीज की जरूरत हुई ना, एक बार फोन कर दियो। और आज किसी चीज की जरूरत ना थी, किसी की जिंदगी का सवाल था। और थमने नू बेरा कि मेरे धोरै तो मेरी सासू ही है, और मन्ने क्यां का सहारा है। ठीक है बेटा, मैं तो समझ गई थी सारी बात, और मन्ने तो प्रिया तै कही भी थी, और कुलदीप तै कही एकली गई रै, चल्या जा, ले नू जा है तो जाण दे, 5-4 हजार रुपये दे दे रे, 5-6 हजार तो क्यों है, जो 5-6 लाख रुपये मांगे हैं, दे दो। वो कहा करै ना मौसी, अक बेटी दे के बेटा लिया करै। इब तो वाए बात है, बेटा भी, जमाई भी, कुलदीप जी थे, इनने एक बार भी नू ना सोची, अक माँ का किमे हो जाता तो। के करूँ बेटी? अरे इब या प्रिया जिद लगाई बैठी है कि मैं कोन जाऊँ उड़ै। नू बताओ, इब मैं के करूँ, कौन से कुआं में पड़ूँ मैं? और इस बात का माँ ने बेरा लग गया, तो थमने नू बेरा ऑपरेशन होया है, खामखा टेंशन लेगी ना, तो रासे हो जाएंगे। बेटी, 5-7 दिन डट जाएगी, आ जाएगी, फिर भेज देंगे, कुलदीप ने भेज दियो। मौसी जाती तो कोना, मैंने कह दी। जमा ए नाटै है के? नू कह, मैं जाऊँ ही कोना उड़ै इब। जाऊँ ही कोनी। ठीक सै ले, नौकरी नाकरी लगवा दे, थारा सहारा बन जाएगी। मैं तो या ही कहूँ, और के, इनका भी घमंड नीचे न होना चाहिए बेटी। मौसी भी इतना भी घमंड नहीं होना चाहिए इंसान में। वो कहा करै, ऊपर ने थूकेगा ना तो नीचे ने पड़ेगा। और घमंड तो रावण का भी ना खटाया, हम तो फिर भी इंसान हैं, और किसका घमंड दिखाना है? सही कहा है बेटी, कहा करै रिश्तेदारी का रिश्तेदारी काम आया करै है, दुख सुख के कोन तो के रिश्तेदारी होई। बस फिर मौसी, इब हमने क्यां की जरूरत रहगी? जब म्हारा दुख पड़ रहा है, इसे टाइम ना खड़े पाए, तो कित पाओगे फिर? मर जाओगे जब आओगे। ठीक है, मन्ने मेरे गेल इतना कलेश करया सुनीता, हद तै ज्यादा। मन्ने कोई ना, मैं तो मेरी एफडी तुड़वाई। बस नू सोच ले बेटी, म्हारे तो आयत को निरकसर किमे छोड़ी। कोई बात कोनी मौसी, म्हारी वजह तै थम घर में लड़ाई ना करो। और देख, प्रिया आवै कोना, उसका तो मैं तलाक ही करवा दूंगी। ठीक है बेटा, मैं तो बता दूंगी। इज्जत कोना, तो के फायदा फिर उड़ै राखण की? इसतै बढ़िया तो बेटा बन के कम से कम आड़ै म्हारे धोरै तो रह लेगी। ठीक है सै बेटा। ठीक है मौसी। ठीक है बेटा, ध्यान राखियो अपना, हाँ? ठीक। ठीक है बेटा। कई दिन हो लिए बहू ने गई ने भी। और देश का टाइम ला दिया। फोन भी ना करे, देख ले एक बार भी। फोन तो करना चाहिए उसने। वो सुनीता का फोन आया था, उसकी भाभी का। हाँ। अच्छा। तो प्रिया तो आण तै नाटै है, नू कह मैं तलाक लूंगी। आण तै नाटै सै? हाँ। तलाक क्यां खातर लेगी? नू कह मैं नौकरी करूंगी उड़ै, और म्हारे कौन सै? बेरा नी इस घर में के हो रहा है, भगवान जाणे। नौकरी करूंगी, नौकरी करूंगी। एक समस्या तैयार रहे है। और तेरे धोरै फोन करया उनने? हाँ, मेरे धोरै आया सुनीता का फोन। यार ले सब पक्के उनने के तो लगाओ सै, इसे धोरै करै, नू बेरा ये तो तोड़ के जवाब देंगे। अर या उनने में बोल सै। यो बेईमाना काढ दे बेबे तेरे मन तै, अक मैं आले सुक्के लगाऊं सूं। बेईमाना के, ठीक है या। तो ये बतलावै गेली, म्हारे धोरै फोन कोनी ना, म्हारे धोरै को करै। फिर मेरे ने इस बात का बेरा है वो कि मेरे धोरै क्यों करे, अर थारे धोरै क्यों कोनी करे? ना जीजी, छो मान की बात कोनी, मर्द माणस धोरै करणा चाहिए ना। मेरे धोरै करे, तेरे धोरै करे है, करे है जब भी। हाँ, तो इसमें पाणी मरे है। जवाब बढ़िया दे रखे ना अगल्या ने, जवाब बढ़िया दे और ना। देख ली के? तू सूधी बणगी ना, बणगी सूधी। सूधी का के मतलब होता जी? और? कोई इंसानियत भी तो चीज होंदी होगी। हम बेईमान बना दिया। हम बेईमान सां और इंसानियत कोनी म्हारे में, लो, लो भी, हैं? इसे में सै। तेरे में कुट कुट की भर राखी इंसानियत। हम तो फजूले हाँ। ठीक सै, ले लेगी तलाक, बैठ जाएगी अपने घर में। म्हारा छोरा का ब्याह हो जाएगा, म्हारा नू कोनी हांडे। फिर मैं कद नाटू सूं? म्हारा कुआरा रहेगा। तो माड़े करे जाओ पंचायत, ध्यान दो ना क्या पे। क्या हो गया? सिमरन जा रही है घर तै, बेरा तुमने? सिमरन? ना। ना। कित गई? कित भांग चाबे जाओ, बेरा है कोनी। कित गई? नौकरी करण गई अपनी। तो इसकी माँ ने बेरा होगा, हमने के बेरा? ठीक हो यार, लिकड़ गई तो इस घर तै, अपने पायां पे खड़ी होएगी। फिर तू क्यों ना गई उसके गेली? चली जाऊंगी फिर, घणी भारी हो रही तो। जिद क्यों ना काढ़ी मैं? ना, तन्ने जाणा पड़ेगा जीजी, ठीक है? लड़े जाओ, आपस में लड़े जाओ। अरे, या तो बहाना टोह थी। हाँ। पहले बेटी ने लिकाड़ दे, फिर खुद चली जाएगी। हाँ। तो रहने दे, आपस में क्यों खामखा नी बात करो। सुनीता का फोन आ भाई, तेरे तई बता दूं हूँ। देख लिए, 10 बार बताओ। नाटे सै। नाटे है? हाँ, नु कहा मैं तलाक लूंगी। क्यों? क्यों क्या होती? नौकरी लागूंगी। हाँ। ये सारे के नौकरी का भूत बड़ गया के? हाँ। अरे यो भूत इसने चढ़ा रख्या सै तेरी माँ ने। अरे तो कुलदीप, सुन मेरी बात बेटा, आजकल जो है ना बराबर में लेडीज नौकरी करे आदमियां के, अपनी है गलतफहमी। पढ़ाई लिखाई माँ बाप क्यां खातर करवावें भाई इतनी? नौकरी खातर। नौकरी खातर करवावें भाई, ताकि अपणा पायां पे खड़ी हो जाए, ताकि किसे सहारे कोन रहे। अरे भाई, गलती बहू की भी ना थी। नू बता, वो नौकरी करणा चाहवै थी, आप ही ने कोनी करण दी। इब के बेरा किस बिपता में है बेचारी, अपणा घर का खर्चा चलावेगी। अर भाई अभी ने साथ कोन दिया उसका, के बेरा ऑपरेशन के रुपये कित तै ल्याई होगी बेचारी। अर बेटा, अपणा होंदे सुहांदे भी नाट गए, लालच में आ गया आपां। बतेरी साथ दी माँ आपां ने तो। फिर भी घर गिरवी टेक दिया भाई। अच्छा, घर भी गिरवी टेक दिया? जब तो मैं तू कहा कर दी, तीसरे दिन का काम हो गया भाई इनका, कड़े तै भरांगे इनका बोबा। तो बेटा, 6 लाख रुपये मांगे थी। कोई ना, सिमरन ने भी बुला ल्यूं हूँ। अरे बहू ने लियाओ जाके ना। और लिया आवांगे बेटा, घर की लक्ष्मी सै। अब जो घर टेक्या ना गिरवी, वो छुटवा दे रुपये देके ना। ठीक सै। वो कढ़वा लियो जी बैंक में, अर किमे उसने दे रखे इसके ताऊ रामचंद्र ने, वो ले लियो। कोई बात नहीं। फिर भी रिश्तेदार। चल भाई, हाथ पैर जोड़ देंगे और के करना। चलो। गलती अपनी है भाई। ठीक सै, आ जाओ। ठीक, चलो। चलो।